మహాశక్తివంతమైన గణపతి నామాలు ఇరవై ఒకటి వాటిని రోజు ప పఠించడం వలన మనకి సర్వశుభాలు చేకూరుతాయి ఓం శ్రీ ధనంజయాయ నమ శ్రీ గణపతయ నమ శ్రీ హేరంబాయ నమ ఓం ధరణిధరాయ నమ ॐ श्रीमहागणपतये नमः ॐ श्रीलक्षप्रदाय नमः ॐ श्रीक्षिप्रसादाय नमः ॐ श्री अमोघसिद्धये नमः ॐ श्री अमिताय नमः ॐ श्रीमन्त्राय नमः ॐ श्रीचिन्तामणये नमः ॐ श्रीनिधये नमः ॐ श्री सुमङ्गलाय नमः ॐ श्रीबीजाय नमः ॐ श्री आशापूरकाय नमः श्रीवरदाय नमः ॐ श्रीशिवाय नमः ॐ श्रीकाश्यपाय नमः ॐ श्रीनन्दनाय नमः ॐ श्रीवाचासिद्धाय नमः ॐ श्रीढुण्डिविनायक మహాశక్తివంతమైన ఈ ఇరవై ఒక గణపతి నామాలు పఠిస్తే మనకి వాక్సిద్ధి విఘ్న నివారణ కార్యసిద్ధి సర్వైశ్వర్యాలు సర్వశుభాలు సమకూరుతాయి సర్వే జనా సుఖినో భవంతు